नाज़रीन, शहीद अल्लाह बख्श सुमरो यूनिवर्सिटी ऑफ आर्ट्स डिज़ाइन एंड हेरिटेज जामशोरे में 15वीं सालियानी डिग्री शो के नाले से नुमाइश जारी है। रिपोर्ट करे रहा है अली मुराद चांडियो। शहीद अल्लाह बख्श सुमरो यूनिवर्सिटी ऑफ आर्ट डिज़ाइन एंड हेरिटेज जामशोरो में 15वीं सालियानी डिग्री नुमाइश जारी है। नुमाइश में यूनिवर्सिटी के मुख्तलिफ़ शोबन फाइन आर्ट, टेक्सटाइल डिज़ाइन, कम्युनिकेशन डिज़ाइन और आर्किटेक्चर के आखिरी साल के शागिर्दनि और शागिर्दियाणियुनि जे हथ सां ठहियल थीसिस रखी वयूं आहिनि, जिनमें पेंटिंग्स, मुजसमा, टेक्सटाइल और आर्किटेक्चर जा नमूना और घरू सजावट वारो सामान नुमाइश ॾिसंदड़नि जे ध्यान जो मर्कज़ बणियल आहे। थीसिस नुमाइश में हिस्सो वठंदड़ शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि आवा टीवी सां ॻाल्हाईंदे चयो आहे त जेको कमु कयो आहे उहो आउल ते कयो आहे। मुंहिंजो टॉपिक आउल आहे, जंहिंखे सिंधी में चिबरो चवंदा आहिनि। त मुंहिंजो आउल ते कमु करण जो मक़सदु इहो हुयो कि माण्हू जेको आहे हिन खे इलाही मनूस परिंदो सम्झंदा आहिनि, जॾहिं कि ईअं कोन्हे। मेरी कलेक्शन जो है टीनेजर्स के लिए है। मेरा मेन जो टारगेट ये था कि टीनेजर्स को गारमेंट्स मिल जाते हैं बट उनको फुटवेयर बहुत मुश्किल से मिलते हैं जो कंफर्टेबल भी हों, तो मैंने उनके लिए फुटवेयर डिज़ाइन किया है और गारमेंट्स डिज़ाइन किए हैं। मूं पंहिंजो कमु पंहिंजी डेली रूटीन ऐं पंहिंजी मतिलबु ज़िंदगी जे अहिड़े मक़सद मां खयो आहे जेको मुंहिंसां थी रहियो आहे। त मुंहिंजो कमु जेको आहे, जेके माण्हू असांखे डिसअपॉइंट कंदा आहिनि ऐं असीं उन्हनि जी ॻाल्हियुनि खे ॿुधी करे कंफ्यूज़ थी वेंदा आहियूं, त इन लाइ मुंहिंजो इहो आहे त तव्हां उन्हनि ॻाल्हियुनि खे इग्नोर करे त उहा चीज़ कयो जेकी तव्हांखे सेटिस्फाइड कंदी आहे। जेको थाना बुलाखाना उते शिकार कुछ ज़्यादा ही कयो वेंदो आहे ऐं स्पेशली जेको शिकार कयो वेंदो आहे मारखोड़ जो कयो वेंदो, त मां पंहिंजो जेको बि सॼो बि कमु आहे न शिकार ते कयो आहे, जेको हिन जे उते थींदो रहंदो आहे कि शिकार न करणु खपे, छोकी अगरि पाण शिकार कंदासीं न त हुननि जी स्पीशीज़ सॼी ख़तमु थींदी। असांजी उनजी जेकी जनरेशन आहे न, ॿी जेकी न्यू जनरेशन है उनके कुछ भी नहीं मिलता, जस्ट ऐं जस्ट उन्हनि जो हिकिड़ो नालो रहंदो। मैंने फसाद टाइल्स बनाई हैं, ज्योमेट्रिक पैटर्न्स में बनाई हैं, इनको एम्बोस फॉर्म में बनाई हैं। आजकल हम देखते हैं कि जो फसाद टाइल्स हैं जो बिल्डिंग्स के और हाउसेस के एक्सटीरियर पे लगती हैं वो प्लेन होती हैं। हमेशा आप लोगों ने देखा होगा जहाँ पर भी टाइल्स होती हैं वो प्लेन होती हैं, मोस्टली हमें ये नज़र आता है। मैंने इनको एम्बोस फॉर्म में बनाया है कि आप इनको सिर्फ विजुअली ना देखें, आप इनको हाथ लगा के आप इस फील कर सकते हैं। इस तरह से एक तो इसका टेक्सचर भी नज़र आता है, आपको इन्हांस नज़र आती हैं, अच्छी खूबसूरत ज़्यादा बेहतर लगती हैं। ये पंहिंजो फेसिंग ब्रिक्स वाल है, आर्किटेक्चर बिल्डिंग के हवाले से असां हिनखे डिज़ाइन किया है, डिफरेंट सरफेस में ट्रीट किया अथऊं। त अक्सर इहो जेको वॉलपेपर वारो कॉन्सेप्ट है या स्टोन वारो पत्थर जो कॉन्सेप्ट है वो ख़त्म करे सिरामिक्स में असांजे माना ॿारनि जेको हिन में कमु कयो आहे। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त सिंध हुकूमत तोड़ियुनि जा माता तेदारा हितां पढ़ी निकिरंदड़ नौजवान आर्टिस्टनि खे रोज़गार ॾियण सां गॾु संदनि तख़लीक़ी सलाहियतूं निमाया करण लाइ मौक़ा ऐं मुनासिब वसीला फ़राहम कनि त जीअं मुल्की आमदनी बहितर करण में पंहिंजो हिसो शामिल करे सघनि। अली मुराद चांडियो, आवाज़ टीवी, जामशोरो।